तो भोजपुरी इंडस्ट्री में कल्पना पटवारी और अंकुश राजा के एगो गाना आइल बा। वीडियो के पूरा देख के जो हम बताई कि वीडियो में कल्पना पटवारी जो भोजपुरी इंडस्ट्री के क्वीन कहली, उनकर 13 साल पहले कैसन आवाज रहे, आज जाके कैसन आवाज हो गइल बा। तो कल्पना पटवारी उहे कल्पना पटवारी की जब 10 साल 15 साल पहले अपन आवाज में उहे धुन में गावत रही, आज भी उहे धुन बा और उहे जज्बा बा। कल्पना पटवारी के बड़ा बड़ा कलाकार पीछे करे पर तुलल बड़न, लेकिन कल्पना पटवारी अपन टच से मस नहीं होकर, लेकिन आवाज में अंकुश राजा के भाई किस्मत में हमानी के प्यार गजब कलाकार अंकुश राजा बाड़े। और जब अंकुश राजा के संगे कल्पना पटवारी के गाना आइल बा नायका मियाज में, तो भैया जलवा कबारता भोजपुरी इंडस्ट्री में। जब साथ देवे तो अपने आवाज के लिए कल्पना पटवारी मशहूर है भोजपुरी इंडस्ट्री में। खुशी कक्कर, शिवानी सिंह, शिल्पी राज, भैया इनकरा आगे पीछे ना आइहन जा, काहे से कि भैया ई फीका पड़ियन जा कल्पना पटवारी के गाना से। भैया कोनो भी आवाज उठा के देखला कल्पना पटवारी के, भैया ब्लॉकबस्टर भइल। तब प्यार का है। तो जौन पीछे दिन पावर स्टार पवन सिंह के गाना में आरा कोठलाली में आवाज दिल रही कल्पना पटवारी, आज यूट्यूब पर 11 मिलियन के साथ 1 नंबर पर ट्रेंड करता है। तो कल्पना पटवारी और अंकुश राजा के जब साथ देवे के ना रहे गाना, तोहन जना के भैया कैसन लगल। काहे से कल्पना पटवारी के कोनो भी कलाकार पीछे करे के अभी पैदे निकल ले, काहे से कि आवाज के भोजपुरी इंडस्ट्री में क्वीन कहाली कल्पना पटवारी।